होखे के सब हो जाए रोजे होता लेकिन कहे कहे थोड़ा कि मान के चली जे घर में आग लागल होखे तो हमारा नाव घर के बुतावे में आवे लगावे का होता है। अब देखिए यहाँ के आदेश देता नहीं उतना की तो हो सकता आज राजा जी के पूरे में जवान तो होई बाकी वो गीत बनी बनल ऐसे कि दो चार गो बूढ़ श्रोता बनी ताज समय में भोजपुरी बूढ़ लाइक गीत होता गाड़ी होता है भोजपुरी में गीत नहीं के होता गाड़ी अब देखिए तो वो है कोई संग आए हैं सो जा आए हैं सो जाएंगे राजा रंग फकीर एक सिंहासन चढ़ चले एक बंधे जंजीर आज देखिए भैया अमीर होके चाहे गरीब अपना बेटा बेटी अपना भतीजी के अपना मेहरारू के अपना मर्द के जन्मदिन और शादी के सालगिरह में केक काटत रहे। आज भोजपुरी हमारा ऐसा बनल बा आज व्यूअर के केक काटल जाता कि हमारे 2 दिन में 2 करोड़ भइल के ना भइल तो जने हजे गाना फ्लॉप ने बाकी होई गाना देखिए ई जीवन में फ्लॉप होइबे ना कोई। और भरत शर्मा के केहू कह दे के बैठ गइले ते हम मानब ना बाकी का करब समय एगो सखी अपना सखी से कहते हैं तो सपना समय कितना होता 2 बजे तक ना 1:30 बजे तक माने दुनिया रही हां तो देखिए 2 बजे के गीत हो अब का जाने यूट्यूब वाला करके चढ़ाई कि ना चढ़ाई हम नहीं जाने ना चढ़ाई तो है महथिन माई चैनल में ले डूबी हो ऐसे कि खाली कमाए ना चढ़ाए ना सके ये देखिए छोटे बाबा को आज गुरु राजा ने रेल दिया हाय तो धड़के छतिया अरे लागल एरा गीत ऐसा के कम से कम 3 गो माई बहन सुने नु तेकरा के रिकॉर्ड को के बादो में सुन के ना दो बेचारा ढेर हीरो ना रहला कि निमन कहले अरे दुल्हा के बिना बरियतिया धर्मेंद्र भैया सपना देखनी एगो रतिया राहुल तारा पे एगो नाज रहेला कि धड़के ई छतिया लागल राम अरे दुल्हा मन साफ देखे गाई गीत में लागिल का लाग गई हैंडी प्लास्ट होके तो साइड दे अरे दुल्हा और हाथ से खून निकल गई ये गीत हमार सफल हो गई अरे दुल्हा के बिना अरे बरियतिया दुल्हा के बिना बरियतिया कैसन बारात बजे दुल्हे के बिना आई अमित भैया तो या के आधी रोटिया
आके आधी रोटिया लागले संगीत में बड़े भैया चाहे दुनिया में हम रौरा के मामा कोई चाचा कोई ऐजा से हटला के बाद गाड़ी दी नो रौरा ना सुनो रमा के चाचा हमरा के गाड़ी दी है चाचा कहत तो गाड़ी सुन सकत नहीं ए तरी टिक्कू भैया हमरा के गाड़ी हम सुनो प्रभु जी सुने ले अब प्रभु जी एकर फल दे तो जीवन में कचड़ापन बहुत जरूरी है जिए खातिर बहिर बनल बहुत जरूरी है लेकिन वो तनो ना ऐसे जीवन में दिल साफ रखने चाहिए कम से कम 40% ना तो गोली लगल शरीर हो अब लगबो ना करी जैसे कि हमरा श्रोता के अब प्रभु जी के नारायण जी के कृपा बा आज हरा मागे ससी बड़ो तो करा होई का दुल्हा सखी कहत तारी झूठ कोई तो होखे है बतिया लागल राम दुल्हन बहुत आई काम भइल के पिया के मोतिया हो काम भइल पिया के मोतिया करे ऐसन घटिया लागल राम
हाली से सजाई के सुरतिया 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 हाली से आज सजाई के सुरतिया हाली से सजाई के सुरतिया हवे जेवरतिया लागलेरा तो रोवे लगले सगरी घर दिया आरे रोवे लगले बैठी अरे सगरी घर दिया तो पाए जब मुरतिया अरे लागले